बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं डॉक्टर अली और आप देख रहे हैं मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल। नाज़रीन, ये है इन जहन्नम के कुत्तों की औकात, ये है इनकी हकीकत। और अब शायद पाकिस्तान के कबायली इलाकों के लोगों को पता चल जाए कि उनका वेलविशर कौन है और उनके साथ गद्दारी या उनको नुकसान पहुंचाने वाला कौन है। नाज़रीन, पाकिस्तान की मुसल्लह अफवाज जो कि सैलाब ज़दगान की बाजोड़ और दीगर जो खैबर पख्तूनख्वा के इलाकों के अंदर मदद कर रही है, उसके ऊपर हमले शुरू कर दिए गए हैं इन ख्वारिज की जानिब से। इसकी ताज़ा तरीन अपडेट्स आपके साथ शेयर करेंगे। जबकि दूसरी जानिब एक और बड़ी खबर, रूस की जानिब से एक बड़ा हमला किया गया है जिसमें यूक्रेन के 141 ड्रोन जो हैं वो तबाह हुए हैं, जबकि रूस और अमेरिका ने मिलकर कारी वार भी किया है ज़ेलेंस्की के ऊपर। इसकी तमाम तर डिटेल्स वो भी आज के इस व्लॉग में आपके साथ शेयर करेंगे। और नाज़रीन, इसके साथ ही कुछ ख़तरे की घंटियां पंजाब के हवाले से बजना शुरू हुई हैं। पंजाब डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी की जानिब से वार्निंग्स जारी की गई हैं। खैबर पख्तूनख्वा के बाद क्या अब जो सैलाब की तबाहकारियाँ पंजाब में शुरू होने वाली, इसकी तमाम तर डिटेल्स आज के इस व्लॉग में आप जान पाएंगे। वीडियो की तफसील में जाने से पहले अगर आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो आपसे गुजारिश है काइंडली इसको सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को ज़रूर दबा दें ताकि हमारी आने वाली वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सकें। नाज़रीन, हम आपके शुक्रगुजार हैं जो आप हमारे वीलॉग्स को देखने के लिए वक्त निकालते हैं और कमेंट सेक्शन में अपनी मोहब्बतों का इजहार भी करते हैं। नाज़रीन, इस वक्त आपको पता है कि पाकिस्तान की मुसल्लह अफवाज खैबर पख्तूनख्वा के इलाकों में जहाँ जहाँ पर तबाही मची है, जहाँ जहाँ पर क्लाउड बर्स्ट हुए हैं, जहाँ जहाँ पे बहुत बड़े लेवल के ऊपर इंसानी जानों का ज़िया हुआ है और लोग सैलाब में फंसे हुए हैं, कीमती जानों को बचाने के लिए अफवाज पाकिस्तान की जानिब से पूरी मेहनत और पूरी ताकत के साथ अपने तमाम वसाइल को बरूए कार लाते हुए लोगों की जानें बचाई जा रही हैं। लेकिन नाज़रीन, जो जहन्नुम के कुत्ते हैं फितना और ख्वारिज, उनकी जानिब से पाकिस्तान की मुसल्लह अफवाज के ऊपर जो है वो हमले शुरू कर दिए गए। नाज़रीन, ये इनकी हकीकत है, ये इनकी औकात है कि ये उन मुसीबत में फंसे हुए लोगों की मदद करने वालों को तनहा छोड़ना चाहते हैं। और अब आप अंदाज़ा लगाएं कि वो लोग जो अपने घरों से निकल नहीं रहे थे, यानी इन दहशतगर्द ख्वारिज की जानिब से पाक फौज ने कहा जी कि आप इलाके को छोड़ के चले जाएं, हम इनके खिलाफ ऑपरेशन करने वाले हैं। तो इन्होंने कहा जी हम इलाके से नहीं निकलेंगे। और उसकी वजह नाज़रीन कुछ ना कुछ दहशतगर्दों की सहूलतकारी था कि उनको इंसानी ढाल के तौर पर इस्तेमाल करेंगे और पाक फौज जो है उसको नुकसान उठाना पड़ेगा। लेकिन नाज़रीन, अब देखा कि जब मुश्किल वक्त आया है तो ना तो ये जो पाकिस्तान की मुसल्लह अफवाज के खिलाफ जो है वो नारे लगा रहे थे, ये मंजूर पश्तीन और उसके हवारी, वो तमाम के तमाम जो है वो नमक हराम, वो तो अब कहीं पे नज़र नहीं आ रहे। हर तरफ फौज नज़र आ रही है, फौज लोगों की मदद कर रही है। तो ये वो लोग थे जो सिर्फ और सिर्फ लोगों को भड़का कर अपने घनौने अज़ाइम को जो है वो अमली जामा पहनाना चाहते हैं। तो अब नाज़रीन, जो ड्रोन्स के ज़रिए मार्टर जो शेल्स हैं, ड्रोन के ज़रिए ये शेल्स जो हैं वो पाकिस्तान की मुसल्लह अफवाज के ऊपर फेंके जा रहे हैं और वहाँ पे पाक फौज के जवानों के ज़ख्मी होने की भी इत्तलात आ रही हैं। तो ये नाज़रीन इनकी औकात है, ये इनकी हैसियत है जो इन इलाकों को कहते हैं कि हम इन इलाकों के अंदर शरीयत नाफिज करेंगे, तो ये करेंगे तो वो करेंगे। अब इन ख्वारिज की हकीकत समझ सबको आ गई है कि ये फौज ये नहीं चाहते कि इन इलाकों के अंदर लोगों की मदद की जा सके और इस वजह से वो उन मोहसिनों के ऊपर अटैक कर रहे हैं। इसके बाद नाज़रीन, दूसरी जानिब एक और बड़ी खबर आ रही है और वो है पाकिस्तान के अहम तरीन सूबे खैबर पख्तूनख्वा के बाद अब पंजाब में अलर्ट जारी कर दिया गया। जहाँ नाज़रीन, दरियाओं में और नालों के अंदर तुग़यानी जो है वो आ गई है और बताया जा रहा है कि जो वाटर लेवल है वो डैम्स के अंदर बढ़ना शुरू हो गया है। जो दरियाओं के किनारों पे बसने वाले और आसपास की जो बस्तियां हैं उनके लोगों को फौरी तौर पे वार्निंग जारी की गई है कि वो महफूज मुकामात पे मुंतकिल हो जाएं। बहुत सारे नशेबी इलाकों में पानी जो है वो दाखिल हो चुका है। और नाज़रीन, इस सूरत हाल के अंदर डेफिनेटली भारत के ऊपर भी नज़र रखने की ज़रूरत है, जो कि गैर एलानिया तौर पे, क्योंकि वहाँ पर भी नाज़रीन काफ़ी ज़्यादा हालात जो है वो ख़राब हैं। बारिशें और सैलाब की वजह से बड़ी तबाही हुई है वहाँ पे।
آج ناظرین یہ پتہ چلا کہ ایک گاؤں کے اندر کم از کم 49 افراد جو ہیں وہ مارے گئے ہیں اسی سیلاب کی تباہ کاریوں کی وجہ سے. تو ان پہ نظر رکھنی پڑے گی. اگر وہاں سے بھی پانی اس پوزیشن میں چھوڑ دیا گیا تو پاکستان کی مسلح افواج کے لیے مشکلات جو ہیں وہ بڑھ جائیں گی کہ دونوں طرف یعنی ایک تو دہشت گردوں سے نمٹنا اور دوسرا اس کے ساتھ یہ جو سیلاب کی تباہ کاریاں ان سے نمٹنا اور لوگوں کو ریسکیو کرنا. یہ تمام تر چیزیں جو ہیں وہ پھر جو ہے وہ ڈبل رسپانسبلٹی بن جاتی ہے. تو اس وقت ناظرین جو پنجاب کے لوگ ہیں ان کے لیے بھی یہ وارننگ جاری کی گئی ہے اور کہ آنے والے چند دنوں کے دوران خطرناک صورتحال سیلابی صورتحال بعض علاقوں میں پیدا ہو سکتی ہے. تو اس کے پیشگی انتظامات جو ہیں وہ کیے جائیں. دوسری جانب ناظرین ایک اور بڑی اور اہم ترین خبر ہے کہ رشیا اور یوکرائن کے درمیان جنگ بندی کے حوالے سے آج جو کچھ اہم ترین جو یورپی لیڈرز ہیں ان کے بیانات آئے ہیں. فرانس کے صدر نے کہا ہے کہ علاقوں کو حوالے کرنا روس کے حوالے کرنا یہ فیصلہ جو ہے وہ زیلنسکی کریں گے, کوئی اور نہیں اس کا کر سکتا. لیکن اس نے کہا جی کہ جو پیوٹن ہے وہ جنگ بندی نہیں چاہ رہے, وہ چاہ رہے ہیں کہ لوگوں کا سلاٹر کریں. آج ناظرین ایک بڑا حملہ کیا گیا ہے, یہ ناظرین رشین افواج کی جانب سے کیا گیا اور صرف ایک دن کے اندر یوکرائن کے 141 جو 141 ڈرون جو ہیں ان کو تباہ کیا گیا. یہ وہ حملہ ور ڈرون تھے جو روس پر حملے کے لیے تیار تھے, لوڈڈ تھے فلی, اور ان کے اندر بارود وغیرہ جو ہے وہ نصب کیا گیا تھا, تو وہ آج جو ہے وہ تباہ کر دیے گئے ہیں. اس کے ساتھ ہی ناظرین بیلاروس کے جو پریزیڈنٹ ہیں انہوں نے ایک بڑی دھمکی دی ہے. انہوں نے کہا کہ اگر روس کی شرائط پر جنگ بندی زیلنسکی نے نہ کی تو پھر بیلاروس جو ہے وہ اپنی فوج یوکرائن کے اندر داخل کر دے گا, اور وہ علاقے جو رشیا مانگ رہا ہے تو اس سے کئی گنا زیادہ علاقے جو ہیں وہ زیلنسکی کو کھونے پڑیں گے. تو ناظرین ایک بڑی واضح وارننگ جاری کی گئی ہے. دوسری جانب لوہانسک کا جو علاقہ ہے وہاں پر امریکہ کی جو ایک ملٹری وہیکل ہے جو کہ آرمڈ گاڑی ہے, اس کی ایک فوٹیج سامنے آئی ہے. اس میں دیکھا جا سکتا ہے کہ اس کے اوپر ایک طرف امریکن جھنڈا اور دوسری جانب اس کے اوپر رشین جھنڈا جو ہے وہ لگا ہوا ہے اور وہ موو کر رہی ہے, جا رہی ہے. اس کا مطلب آپ سمجھ سکتے ہیں کہ زیلنسکی کے ساتھ ایک بڑی گیم ہونے جا رہی ہے. اس وقت جو امریکن پریزیڈنٹ ڈونلڈ ٹرمپ اور ولادیمیر پوٹن انہوں نے بڑا فیصلہ کر لیا ہے, جنگ بندی ہوگی لیکن رشین کی جو ڈیمانڈ ہے اس کے اکارڈنگ ہوگی, اس کے مطابق ہوگی, جو وہ ڈیمانڈ کر رہے ہیں اس کے مطابق یہ سب کچھ ہونا ہے. اس وقت جو یورپی ممالک ہیں وہ ٹرمپ سے ملنے جا رہے ہیں اور ٹرمپ سے ایک اہم ترین میٹنگ ہوگی, لیکن اس میٹنگ کے اندر اگر زیلنسکی جو ہے وہ یہ کہتا ہے جی کہ میں یہ علاقے حوالے نہیں کروں گا تو اس میں ابھی بھی رشیا کا کافی حد تک کنٹرول ہے. تو بعد میں بھی جس طرح سے بیلاروس کے پریزیڈنٹ نے کہا ہے تو ان کو زیادہ علاقوں سے ہاتھ دھونے پڑ سکتے ہیں, کیونکہ اس وقت جو رشیا ہے وہ بالکل بھی پیچھے ہٹنے کے موڈ میں نہیں ہے, مکمل طور پہ تیار ہے. اور امریکہ ان کے ساتھ مل کر چل رہا ہے, اور امریکہ نے واضح طور پہ چائنا کے اوپر بھی خاص طور پہ جو رشین آئل خریدنے پر پابندی تھی وہ بھی ہٹا دی, اور انہوں نے کہا جی کہ ان کو پابندی لگانے کی ضرورت نہیں ہے جو رشین آئل خرید رہے ہیں. مطلب یہ کہ اندر کھاتے بہت ساری چیزیں جو ہیں وہ فکس ہوئی ہیں. اب دیکھتے ہیں کہ اس کے ریزلٹس کیا نکلتے ہیں. اس تمام صورتحال کے بارے میں آپ کا کیا کہنا ہے؟ کمنٹ سیکشن میں اپنے خیالات کا اظہار ضرور کیجیے گا. انشاءاللہ بہت جلد ملتے ہیں ایک نئی ویڈیو میں, تب تک کے لیے اپنا بہت سارا خیال رکھیے گا. اللہ حافظ.